अंग्रेजी छत्तीसगढ़ी में के अंक में आप मन के स्वागत है संगवारी हो। ए अंक में हमन हा कक्षा छठवीं के लेसन 1 ला पढ़बो। ठीक है, तो आओ चलो हमन हा बुक के ओर चलन। लेसन 1 के नाम है कन्वर्सेशन। का नाम है? कन्वर्सेशन। आप मन मोर साथ साथ भी बोलत जाहू, कन्वर्सेशन, कन्वर्सेशन, कन्वर्सेशन। कन्वर्सेशन मतलब होथे बातचीत। एला लिखे हे रोज फाइलमैन ह, एकर लेखक हे। अउ ये ह कन्वर्सेशन हरे, जैसे कि चित्र में आप मन देखत हो, एक चूहा अउ एक ठो बिल्ली के बीच में। चूहा ला हमन ह माउस कथन, और या कभी-कभी माउस और ओकर साथ में रैट के भी उपयोग करथन हमन ह। और ये बिल्ली हे, जेला हमन कैट कथन। सो ये कन्वर्सेशन हरे, एक बातचीत हरे बिल्ली और एक चूहा के बीच में। तो आओ शुरू करन एला। माउसी, माउसी, Mausi, Mausi, where is your little housie? Mausi, Mausi, where is your little wee housie? यहाँ पे माउसी एक चूहा के नाम के तरफ, यहाँ पे नाम के लिए उपयोग करे गे हे माउसी ह। माउसी, माउसी, यानी कि ये बिल्ली बोलत हे कि हे, ए माउसी, माउसी। ये ह मौसी वाला मौसी नो हे, जो हमन ह रिलेशन में मानथन, माउसी हरे ह। माउसी, ये चूहा के नाम माउसी हरे, और जेला बिल्ली ह बोलत हे, Mausi, Mausi, where is your little wee housie? कि तोर, वेयर मतलब कहाँ होथे, is मतलब है, your मतलब होथे तुम्हारा, लिटिल मतलब होथे छोटा, और we मतलब भी छोटा ही होथे, छोटा हाउसी, ये हाउसी यानी कि घर। तो बिल्ली कहाथे कि Mausi, Mausi, where is your little wee housie? कि तोर छोटा घर कहाँ है, कहिके। ओकर बाद अब चूहा जवाब देवत हे, Here is the door. Hair मतलब यहाँ, हेयर मतलब यहाँ, is the door मतलब यहाँ हे दरवाजा हा। अंडर the floor, जो फ्लोर हे, अंडर मतलब होथे नीचे, फ्लोर मतलब होथे जमीन, जो हमन हा, जैसे कि हमन परछी के जमीन कथन, वैसे ही यह अंडर the floor. Under, जैसे कि आप मन देखे हो, चूहा जो बिल बनाथे, वह फ्लोर, ये जो फ्लोर है, ये जो यहाँ पे दिखत हे, वो फ्लोर है, और ओमा ओकर छोटे से घर हेबे, छेद हे। Here is the door under the floor. यहाँ से आगे बढ़थन। सैड माउसी, माउसी, यानी कि जो माउसी है, वो ह बोलत हे, वो बोली। यहाँ पे सैड के मतलब होथे बोलना, माउसी, माउसी। एक बार फिर से अतना ला पढ़न। Mausi, Mausi, where is your little wee housie? Here is the door under the floor, said Mausi, Mausi. मैं मानत हूँ कि जो नवा नवा लइका हे, ओमन ला पढ़े में थोड़ा सा दिक्कत होही, पर आराम से चलो। Mausi, Mausi, where is your little wee housie? Here is the door under the floor, said Mausi, Mausi. तो ये जो अतना जो कन्वर्सेशन होइस हे, ओकर मतलब ये है कि जब बिल्ली शुरुआत करथे कन्वर्सेशन के कि माउसी, माउसी, तोर घर कहाँ है? तो चूहा ह जवाब देथे, Here is the door, यहाँ है दरवाजा, under the floor, said Mausi, Mausi. ठीक है, आओ आगे बढ़न। ओकर बाद फिर से बिल्ली ह बोलथे, "मौसी, मौसी, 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 may I come into your housey? May I come into your housey?" कि मौसी, मौसी, का मैं तोर घर अंदर आ सकथौं? मे याने परमिशन लेथे, क्या के तरह उपयोग होथे। मे I come into, यानी कि अंदर, your हाउसी, का मैं तोर घर के अंदर आ सकथौं? ओकर बाद मौसी जवाब देथे, "You can't get in." You मतलब तुम, कांट मतलब नहीं, नहीं कर सकते, गेट मतलब, गेट इन यानी कि अंदर आना, कि तुम अंदर नहीं आ सकते। तो काबर अंदर नहीं आ सके, वो भी आगे बोलथे वो हा, यहाँ पे चूहा हा बोलत हे, "You have to be thin," कि तोला बहुत पतला होइल पड़ही। You have to be thin. Thin मतलब का होथे? पतला। You have to be thin, said mousie mousie. जो चूहा हे, वो हा बोलथे, "You can't get in, you have to be thin." यानी कि चूहा हा बोलिस हे कि ते अंदर नहीं आ सकस, काबर? तोला अंदर आए बर पतला होइल पड़ही। ओकर बाद आगे फिर बिल्ली का बोलथे, ओला देखन। "Mousie, mousie, won't you come out your housey, out of your housey?" ओकर बाद बिल्ली बोलथे, "मौसी, मौसी, वोंट यानी कि won't you come out of your housey? Won't you come out of your housey?" कि भाई, मैं तो नहीं आ सकूँ अंदर, लेकिन का ते ह बाहर नहीं आ सकस? बिल्ली बोलत हे कि मैं तो अंदर नहीं आ सकूँ, काबर चूहा बोलिस ओला कि भाई, तोला पतला होइल पड़ही, तो won't you come out of your housey? कि का ते ह तोर घर से बाहर नहीं आ सकस? तो ओकर बाद चूहा जवाब देथे, "I am sorry to say," I am, यहाँ पे ह अपोस्ट्रॉफी यानी कि एक कॉमा लगे ऊपर में देखो, ओकर मतलब होथे कि ये ह आई लिखे हे, ओकर बाद ए अउ एम है, I am पढ़थे एला, I am sorry to say, sorry यानी कि क्षमा करना, टू से यानी कि चूहा बोलत हे अब कि I am sorry to say, मुझे यह कहते हुए खेद है, I am busy all day. I am busy मतलब व्यस्त, ऑल मतलब पूरा, डे मतलब दिन। मैं पूरा दिन व्यस्त हूँ। मुझे कहने में यह, I am sorry to say, I am busy all day. मुझे यह कहने में बहुत खेद हो रहा है कि मैं पूरा दिन व्यस्त हूँ। सैड माउसी माउसी, यानी कि किसने कहा? माउसी ने, जो चूहा है उसने कहा। तो ये छोटे से एक कन्वर्सेशन है बिल्ली और चूहा के बीच में कि कैसे बिल्ली हा चूहा ला बोलथे कि तोर घर कहाँ है, चूहा हा बताथे कि मोर घर यहाँ है, और ओकर बाद वह बताथे कि तोला अंदर, का मैं अंदर आ सकथों, तो चूहा बोलथे कि नहीं आ सकस, और कैसे वह ओला पूरा करथे। एक बार फिर से हमन शुरू से एक बार पढ़बो। Lesson 1, conversation. Mousie, mousie, where is your little wee housie? Here is the door, under the floor, said mousie, mousie. Mousie, mousie, may I come into your housie? You can't get in, you have to be thin, said mousie, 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 mousie. Won't you come out of your housie? I am sorry to say I am busy all day, said mousie, mousie. संगवारी हो, ये रहिस हे लेसन 1 कक्षा छठवीं के। एकर अगला पेज में आप मन ला बहुत कुछ शब्द मीनिंग दे हे, शब्द अर्थ दे हे। वी मतलब बहुत स्मॉल, छोटे होथे। वी मतलब वेरी स्मॉल होथे, बहुत छोटे घर। हाउसी मतलब होथे कि घर, यूज्ड फॉर हाउस, वो घर के लिए यूज होए हे। माउसी यानी कि यूज्ड फॉर माउस, वो चूहा के नाम के तरह पे वहाँ पे यूज होए हे। आओ एकर प्रश्न उत्तर देखन। Who is mousie? माउसी कौन रहिस हे? Mousie is a mouse. Mousie is a mouse. Where is the door of mousie's house? माउसी के घर के डोर कहाँ पे रहिस हे? Where is the door of mousie's house? यानी कि कहाँ पे रहिस हे? Under the floor. Did the mousie invite the cat to come to its house? एकर मतलब हे कि का माउसी ह इनवाइट करिस हेबे कैट ला अपन घर के अंदर? तो एकर जवाब आही नो। एक बार फिर से मैं एला पढ़त हूँ। Did the mousie invite the cat come to its house? तो एकर जवाब हे no. Why did the mouse not allow the cat to enter the house? Why did the mouse not allow the cat to enter the house? कि जो चूहा रहिस हे, ओहा बिल्ली ला अपन घर के अंदर काबर अलाउ नहीं करिस हे? काबर? काबर अगर वो अलाउ करतिस तो वो बिल्ली हा चूहा ला खा जतिस। Why did the mouse not like to come out of its house? Why मतलब क्यों, did the mouse जो चूहा रहिस ओहा, not like नहीं पसंद करना, not like to come out of its house, जो चूहा रहिस हे ओहा अपन घर से बाहर काबर नहीं आना चाहत रहिस हे, ओकर जवाब ओहा दे हे। काबर? काबर I am busy all day, because the mousie is busy all day. उम्मीद करता हूँ कि यह लेसन 1 आप मन के जो रहिस हे कन्वर्सेशन, वो पूरा आप मन ला समझ आइस होही। लेसन 2 भी हमन ह ये करबो धीरे से, और यहाँ पे लेथन हमन ह विदा। अंग्रेजी छत्तीसगढ़ी में आप मन के हमेशा स्वागत रही।